रूम में तो बहुत ठंडा है यार। आनंद नहीं ला फोन कलियर नहीं आधा घंटा में कल खावे के ये 10 लाइन ले बड़ी सो जा साला घर ही छूट गई। दादा ठंडा बहुत है देख के नहीं आदमी घुस लगे। देखो तो दुगो आदमी आग तक पता नहीं। चल जल्दी ना तो होगी बता दियो सो पूरी साला तो भजी चाह चल री मरते आनंदा भी फोन के लिए नहीं तो कहता 5 मिनट में पहुंचा तेनु कहां बा। अरे बुरबक तो 5 बजे से आके बर पे काम चालू कइले बा। रे मर्दी कौन काम देखो उधर पेड़वा पे यही तो आवना तो बत्ती मर जीवा आओ तनी हां बोलो ये हमर करे जा। अरे उ दुगो चटुआ रहस उ कहत रह से कि अब खर्चा दे हमरा के। ठीक है तो रुको तनी 2 मिनट में हम फोन करतानी। रे मर्दी तो साफ में हर मौग हो गइल बा। देखो ई तवा हो स्टार्ट हो गइल बा ना रखबे फोन रे। एही ते हमन लौकतानी उधर बरावा के पड़ा पे बैठ के बतियाओ तो नहीं खेलो कहत आवे दो उनको 2 फाइट बाजी का बोरे रे का गाल नय भाई गनगा की हो रे रितो तो सुन लगा रितो। देखो हई त आगुल अपन खुराक पूरा करके। अरे का करबे धोइन चके आता ना तारीफे करत रहे नु के हमरा बतियले से मन हटते ना। तू लोग कोनो जाना करे के तू दे बोलो तो टंगरी तूर दे कौन है रे